दुर्ग जिला के उतई म शीतला तालाब के लद्दी निकाले ले तालाब म होगे उबड़ खाबड़ गड्ढा, जेन ले संभावित दुर्घटना ला देखते हुए ग्रामीण मन ह करिन हवे एकर शिकायत। दुर्ग के उतई नगर पंचायत क्षेत्र के प्रमुख शीतला तालाब में लद्दी निकाले के नाम में वहां जउन हिसाब से बेतरतीब खुदाई करे गे हे, ओखर से स्थानीय नागरिक मन में काफी नाराजगी देखे बर मिलत हे। यहाँ के सैकड़ों ग्रामीण मन प्रशासन से मांग करिन हे कि तालाब में जउन हिसाब से खुदाई करे गे हे, ओखर से जब यहाँ बरसात में पानी भरही, तो दुर्घटना के आशंका बहुत बाढ़ जाही, काबर कि यहाँ ऊंचा नीचा गड्ढा हो गे, जेला पाटे के कोई इंतजाम नहीं करे गे हे। स्थानीय नागरिक मन के कहना है कि तालाब के खुदाई करे के दौरान ये बीच के ये जो तालाब के स्थिति रहिस हे, ओमे मिट्टी के समतलीकरण के भी ध्यान नहीं रखे गे हे। अब जबकि बरसात के समय आए में केवल हफ्ता भर के समय बचे हुए हे, तो इतना कम समय में तालाब के मरम्मत या नीचे के जमीन ला बराबर करे के काम नहीं हो पाही। एखर सेती ये बात निश्चित है कि जैसे ही बरसात के पानी यहाँ जमा होही, एक घाव फिर से ये लद्दी कीचड़ के कारण ये तालाब के मूल स्वरूप एक रूप से प्रभावित हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।